नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। ग्रामीण क्षेत्रन के लोगन के बेहतर परिवहन सेवा मुहैया करावे खातिर सरकार दिसंबर तक प्रदेश के सभी गांव के परिवहन सेवा से जोड़ले का लक्ष्य बना रखल बाटे। परिवहन राज्य मंत्री दयाशंकर सिंह द्वारा परिवहन निगम से 10 अक्टूबर तक इस संबंध में रिपोर्ट उपलब्ध करावे खातिर निर्देश दियल गयी। उनके द्वारा बतावल गयी कि मौजूदा समय में 4,593 गांव परिवहन सेवा से वंचित बाटे। यही कारण से सरकार ये सभी गांव के परिवहन सेवा से जोड़ने का फैसला कैले बाटे। परिवहन मंत्री द्वारा बतावल गयी कि परिवहन सेवा से वंचित गांवन का पहले सर्वे करावल जाये। परिवहन निगम और विभाग के अधिकारी के संयुक्त टीम सर्वे करी। प्रमुख सचिव परिवहन वेंकटेश्वर लू द्वारा बतावल गयी कि सर्वे कार्य एक सप्ताह में पूर्ण कर लिहल जाये। प्रत्येक जिला खातिर न्यूनतम 2 दल बनावल गयी बाटे। डिपो स्तर से ये रिपोर्ट संकलित करके क्षेत्रीय प्रबंधक व संभागीय परिवहन अधिकारी द्वारा ये रिपोर्ट 10 अक्टूबर तक मुख्यालय जाई। एकरे बाद ये रिपोर्ट दयाशंकर सिंह के सौंप दियल जाई। ओकरे बाद ए पर विचार विमर्श हुई और आगे का खाका तैयार कइल जाई कि कौना तरीका से हर एक जिला के परिवहन विभाग से जोड़ दियल जाओ, ताकि गांव देहात के लोगन से यात्रा कैले में आसानी होखे और एक दूसरे के परेशानी का सामना न करे के पड़े। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।